नौकोट पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी जे नौकोट आमद दौरान LBOD सिम नाले ते पीपी जालन वालना से इस्तकबाल बिलाल भुट्टो ज़रदारी के वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह गाड़ी में ही LBOD सिम नालेनि जे गारे सबब थियल तबाही माण्हुनि जी लॾपलाह नुक़सान जा तफ़सील ॿुधाया। उन खां पोइ बिलाल भुट्टो ज़रदारी नौकोट जी तारीख़ी किले भरिसां बरसात मुतासिरनि जे लाइ क़ाइमु थियल टेंट सिटी जो दौरो कयो। मुतासिरनि सां मुलाक़ात। ख़बर मूजिब पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी मीरपुर खां डिवीज़न में बरसातनि ऐं LBOD सिम नालेनि जे गारे में थियल तबाहकारियुनि जी जाइज़ो ऐं मुतासिर थियल माण्हुनि सां मिलण लाइ रथियल 3 ॾींहंनि जे दौरे जे पहिरें ॾींहं ते अॼु जुॾो नौकोट पहुतो। बिलाल भुट्टो ज़रदारी वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह सां गॾु नौकोट भरिसां LBOD सिम नालनि ते पहुची सिम नाले जो जाइज़ो वरितो ऐं गाॾी अंदरि ई वॾे वज़ीर पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी खे सिम नालनि जे गारे सबबु थियल नुक़सान जा तफ़सील ॿुधाया। बैदि में पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी नौकोट जे तारीख़ी किले भरिसां मुख़्तलिफ़ इलाइक़नि खे लॾ पलाइण करे वेठल ॿोॾ मुतासिरनि लाइ क़ाइमु कयल टेंट सिटी जो दौरो कयो ऐं मुतासिरनि सां मुलाक़ात कई। उन मौक़े ते पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी नौकोट जे तारीख़ी किले ते ॿोॾ मुतासिरनि खे ख़िताब कंदे चयो त नेशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी गैर फ़ाइल थी वई आहे। कुदरती आयल आफ़तनि में मुतासिर थियल माण्हुनि जी फ़ौरी मदद करणु वफ़ाक़ी हुकूमत जो कमु आहे, पर वफ़ाक़ अञा ताईं ख़ामोश आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान खे सिर्फ़ु कराची जा 3 नाला नज़र आया आहिनि। सिंध सूबे जा बाक़ी शहर हिन खे नज़र ई नथा अचनि। आउं तव्हांजे दर्दनि खे ॾिसण लाइ तव्हां वटि पहुतो आहियां। कराची समेत हर मुतासिर थियल माण्हुनि जी सार संभाल कई वेंदी। सिंध में जेका तबाही थी आहे उन बाबति वज़ीर आला सिंध खे हिदायत कई आहे त फ़ौरी माण्हुनि जी मदद कई वञे। तव्हांजो साथ खपे। सिलेक्टेड वज़ीर आज़म खे घर बेरो करियूं। उन मौक़े ते वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह, सूबाई वज़ीर सैयद सरदार शाह, सेनेटर आजिज़ दामरा, MNA डॉक्टर मोहिश कुमार मल्लाणी, मीर मुनवर टालपुर, अरबाब लुत्फ़ुल्लाह, फ़कीर शेर मोहम्मद बलालाणी ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ।